बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि व जमी'i खल्क़िहि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि व जमी'i खल्क़िहि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि व जमी'i खल्क़िहि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि व जमी'i खल्क़िहि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि व जमी'i खल्क़िहि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि व जमी'i खल्क़िहि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि व जमी'i खल्क़िहि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि व जमी'i खल्क़िहि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलावातुल्लाहि व मलाइकतिहि व अंबियाइहि व रुसुलिहि
وجميع خلقه على محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته.